আজ অমাবস্যাযুক্ত মঙ্গলবার। অমাবস্যা এবং মঙ্গলবার এই দুই তিথির সংযোগে তৈরি হয়েছে এক বিরল অলৌকিক যোগ। এই বিরল সংযোগে জেগে ওঠে হনুমানজির অদ্ভুত এক শক্তি। আজকের দিনেই হনুমানজির কৃপায় মিটে যেতে পারে জীবনে সব সমস্যা, শত্রু, ভয়, অভাব, বাধা, মানসিক কষ্ট সব কিছু আজই দূর হয়ে যেতে পারে। আজ দিনের যে কোনো সময় শ্রবণ করুন এই হনুমান মন্ত্র। আজকের এই মন্ত্র শ্রবণ করলেই মাত্র 24 ঘন্টার মধ্যেই মন্ত্রের ফল আপনি নিজেই অনুভব করবেন। এই মন্ত্রই বদলে দেবে আপনার দীর্ঘদিনের সেই দুর্ভাগ্যময় জীবন। তাহলে আসুন বন্ধুরা, আজ মঙ্গলবার আমরা এবার 108 বার স্মরণ করি হনুমানজি সেই শক্তিশালী মন্ত্রটি। ওং শ্রী বজ্রদেহায় রামভক্তায় বায়ুপুত্রায় নমস্তুতে। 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 ওং শ্রী বজ্রদেহায় রামভক্তায় বায়ুপুত্রায় নমস্তুতে।
ॐ श्री वज्रदेहाय रामभक्ताय वायुपुत्राय नमोस्तुते। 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 ॐ श्री वज्रदेहाय रामभक्ताय वायुपुत्राय नमोस्तुते।
ॐ श्री वज्रदेहाय रामभक्ताय वायुपुत्राय नमोस्तुते। ॐ श्री वज्रदेहाय रामभक्ताय वायुपुत्राय नमोस्तुते। ॐ श्री वज्रदेहाय रामभक्ताय वायुपुत्राय नमोस्तुते। ॐ श्री वज्रदेहाय रामभक्ताय वायुपुत्राय नमोस्तुते। ॐ श्री वज्रदेहाय रामभक्ताय वायुपुत्राय नमोस्तुते। ॐ श्री वज्रदेहाय रामभक्ताय वायुपुत्राय नमोस्तुते। ॐ श्री वज्रदेहाय रामभक्ताय वायुपुत्राय नमोस्तुते। ॐ श्री वज्रदेहाय रामभक्ताय वायुपुत्राय नमोस्तुते। ॐ श्री वज्रदेहाय रामभक्ताय वायुपुत्राय नमोस्तुते। ॐ श्री वज्रदेहाय रामभक्ताय वायुपुत्राय नमोस्तुते। ॐ श्री वज्रदेहाय रामभक्ताय वायुपुत्राय नमोस्तुते। ॐ श्री वज्रदेहाय रामभक्ताय वायुपुत्राय नमोस्तुते। ॐ श्री वज्रदेहाय रामभक्ताय वायुपुत्राय नमोस्तुते। ॐ श्री वज्रदेहाय रामभक्ताय वायुपुत्राय नमोस्तुते। ॐ श्री वज्रदेहाय रामभक्ताय वायुपुत्राय नमोस्तुते। ॐ श्री वज्रदेहाय रामभक्ताय वायुपुत्राय नमोस्तुते। ॐ श्री वज्रदेहाय रामभक्ताय वायुपुत्राय नमोस्तुते। ॐ श्री वज्रदेहाय रामभक्ताय वायुपुत्राय नमोस्तुते। ॐ श्री वज्रदेहाय रामभक्ताय वायुपुत्राय नमोस्तुते। ॐ श्री वज्रदेहाय रामभक्ताय वायुपुत्राय नमोस्तुते। ॐ श्री वज्रदेहाय रामभक्ताय वायुपुत्राय नमोस्तुते। ॐ श्री वज्रदेहाय रामभक्ताय वायुपुत्राय नमोस्तुते। ॐ श्री वज्रदेहाय रामभक्ताय वायुपुत्राय नमोस्तुते। ॐ श्री वज्रदेहाय रामभक्ताय वायुपुत्राय नमोस्तुते। ॐ श्री वज्रदेहाय रामभक्ताय वायुपुत्राय नमोस्तुते। ॐ श्री वज्रदेहाय रामभक्ताय वायुपुत्राय नमोस्तुते। ॐ श्री वज्रदेहाय रामभक्ताय वायुपुत्राय नमोस्तुते। ॐ श्री वज्रदेहाय रामभक्ताय वायुपुत्राय नमोस्तुते। ॐ श्री वज्रदेहाय रामभक्ताय वायुपुत्राय नमोस्तुते। ॐ श्री वज्रदेहाय रामभक्ताय वायुपुत्राय नमोस्तुते। ॐ श्री वज्रदेहाय रामभक्ताय वायुपुत्राय नमोस्तुते। ॐ श्री वज्रदेहाय रामभक्ताय वायुपुत्राय नमोस्तुते। ॐ श्री वज्रदेहाय रामभक्ताय वायुपुत्राय नमोस्तुते।